ऐसा ऐसा अगर मिल जा सन तो जिंदगी संवर जाला। ऐसा ऐसा कोनो मेहरानू मिल जाली सन कि जिंदगी नरक हो जाला। मगर इहो बात बा कि हाथी कैसे राखल जाला, जेवना भाव में अगर हाथी घूमत या वही भाव में घूमे तो अब एकरा के ढेर छान पगहा लगे हाथी बाद में घुमाई। अरे हम बिना हाथ धोले रखी पता तो रोक तन को अपन खेले रहे कितना सब गर्मी छूट रही ना कि आराम से पेन ओढ़ के घूमे लाता है बुझाला के गई गांजा गंजी पे के घूमत रहे और बुआ तना गरमी है के पसीना पसीना मन हो जाता तार के देखी ना तो हमर पसीना पसीना हो जाता। घर में कूलर मिली रही। अच्छा ये बताओ सोच में कहल बोलबा कि भगवान जोड़ी जानत रहो कबो कबो लगावेला जोड़िया तो सब कोई के बनावेला ऐसा बात नहीं थी मगर तहार एगो जोड़ी बा हमार जो हम सोचत रही पहले नु सपना देखत रही नु कि कोईसन हमार मेहरानू मिली कोईसन ना मिली का कोई हमरा के हमारे के हम सोचत नहीं कि हमार मर्द कैसन मिली कैसन ना मिली लेकिन आज पता चला कि सबर के फल मीठा वाला कबो सबर से रहल जाला। देखो अगर सीता खोजे के बाद त राम त बनही के पड़ी तो हम ही खुद राम नहीं किया सोचम कि हमरे के सीता मिल जाए। बानी जी बानी ना राम बानी। देखो एगो बात बताओ तनी हमरा कोनो चीज के ज्ञान ना रहे पहले कोनो चीज के ना हम खाली पढ़े में रही इसी में रही जानू अब हाथ ना प्यार जान तो काहे करत तनी एगो ना होला कि गाड़ी के जब माइलेज खत्म हो जाला त धुकु धुकु चलेली सन हां हमर माइलेज पूरा बा बात जी औरो न बाजी लेकिन पूछो कोई अरे मैं घर रही ना तो हमारे पाक जी सुना ना ऐसे ना और सही हंसत रही मुस्कुरात रही खिलल रही चेहरा जोन तहर बान आदमी के त बुझाते ने के घर में और कुल आदमी बटुए केनियो लागता दांत देखावे केनियो आदमी दांत देखावे लागता इहे कुल आदमी अरखी के मरद मेहरारू भइल का करी जा पार्क में जाई जा का हां लाज है त घोर के पी गइल बा लोग काउची माने एथी लकाइल बनी नचनी है देखो तने जी यहाँ के केन का भरलो सो ये मसल लूट साड़ का जानी काहे छिप के लिए ऐसा हमनी पे एथी करत रहले बुझाइबे ना करेला खराब मत करी। अरे हमार सोना चली तू तो ऐसा हो नु कि हमारा कभी भी मूड बन जाएगा। चल आई नहीं सुना ना क्या बोली दुनिया के बात देखे सुने के बात बुझाता नहीं अपन सुना अपन काम बनता भाड़ में जाए जनता सुना तनी कमे कमे हमारा पे रस सुआव तुम पागल ना है त कुल पगलिया काली रसवा खत्म हो जाइनु त जान जोनु कि फिर अब एथी ना तो के प्यार होता ने भर कल जाला कि प्यार बरकरार रहो। ए सोना तनी एक गिलास पानी लाओ तो हुमच के पी बुझाता कि ई को लाज है नहीं के आदमी के ई को नहीं के लाज है एगो हमर सास बाड़ी हमारे खातिर मग नियम कानून लागल बटवे घर में सियान करत बेटी होयन सकाल के हां बूढ़ पुरानी आदमी वाले किन दानी को लाज नहीं के ई को लाज जे नहीं के लाज में घर के गई बटवे आई दादा के हजी अरे हम ही बानी हो काहे बा मिठाई के खोंगा लेके चलत रे कहां ना जी अरे जानता कोने में बबुआ के पापा आइल बानी तो वो ढेर सारे मिठाई लेके देखबू तो उ बर्फी लंगलाता और हई गाजा हई हो थी लमका स्पॉन्ज और लमका रसगुल्ला उ सब लेके आइल बनी। हां पियाऊ लेके आइल बनी तो वे कहत रहने कि आखिर इतना हम का करम तेरा घर लोग लइका बाना स धरल एक डिब्बा मिठाइया आ खा ली ह ला दे दी हमरा सास के हम ना खाई आज ये काहे हो कने त हर चार गो बाल बच्चा बना सब लइका काहे कि भखौटी कइले बानी के हमारा घरे आई मिठाई लेके नु कमा के तबे हम दूसरा घर के मर्द के मिठाई खाई। आई दादा त बोला लेवे लई ना कि मर्दा के अपना मुंह त नु बड़ा नतिउ मुंह त बड़ा ननिया रखनी रखले होय तब न हमर ख्याल आवत टे हई अरे कने वैसन बात नहीं खे मजबूरी हो में आदमी यही घरवा में रहुआ देख ली यही घरवा में हमर गोतिनिया हमर देवारा के दिन भर एक दीदी जी बेशरम लेखा है ही उल्टा सीधा मार हंसियन सब बोलीहन सब आइम जाइम लेकिन हमार एगो मर्द नतिया बटुए कि ओकरा इचको नहीं के लाज हाया जान जाइए कने या तो दूसरा के देख के लीला रा अपन काहे का पर फोरबू हैं इतना बाटे तब बबुआ जी के बोला लो काहे हमार मन ना करेला कि हमरो मर्द रही त दूगो बात हंसती दूगो बात बोलती है हमार मनवा नहीं खे लेकिन अब का करम ऐसन मर्द दो गला मिल गई त देखा वैसन बात नहीं खे तू फोन से बतियावा मीठे मीठे बतियावा कने या मीठे मीठे बतियावा तू वही हन काहे नहीं एकदम यही हन ठीक नु
छोड़ी जाए दी हम ना कहीं मिठाई ले जाए दीदी ओनिए ले जाई। अब फोन से बतियावा हो प्यार से दुलार के अब बोला बतियावा कि आई स्वामी जी जे हमारे पर आई तो करा नु प्यार दुलार के बात समझ में आई जी। हमारा पे जे रही तो करा जे रखले 50 गो करा का बुझाई कोनो चीज हवा हैं बतावा हो हमरा करेजा पर सापे लोटा तटवे की देखो हो मई के मरद कमाए आवा तवन सा एगो हमार देवर मऊगड़ा बनल बा घर में दिन भर में हरारू के पूजा करता दिन भर में हरारू के मुंह निरेखो तटवे एगो ई नती उबाड़ल कि जाके कालनी कौन कमाई करतरन बुढ़ैया में अहने जुगो बैठ के एक थरिया चापे खाती नती मरही के बाटे हमरा के जीवन भर हो मरे के बाद आई दादा जा तनी बेर सागी के कतना कुल मोहल्ला में के जात ऐसन मेहरार आ नतिया हम ऐसन बानी त घरे में घर घुरिया पतो रहस तब आ पतो ना रहिए स तब घरवे में घुरिया करत करत हमर दिन ओरिया जाला। कतना दिन हो गेल साग भात खइला ओही दिन हतनी देले रहे कंचनिया के माई त खइले रहे अभी ना इथी कैलस बताव का हम कहे मनो ठीक रहेला तब न जाहू में निक लागेला है जाई के केनो लौकतो नहीं खिसन कनी न त लौकती सन त ऐसे दुआरिए पे बैठल बन त लौकिए सन त तनी चिल्ला के कहम त हम आहो बुचबो आहो मौगी देखो ना कैसे सुनलस ना चल गई आहो नहीं के सुनत ना अच्छे खिलाड़ी अच्छे अच्छे बोलिए तब हम वही घर ना बोलब तारा ले रवा का चाहता नहीं जहर खा के मर जाई बोली तो जहर खा के मर जाता नहीं हम ई का करते रे दुआरिया भिरिया के का हो गइल बार हाला कर लगले काहे हमर सबक नहीं के कि अपना मरद ले हंसी चाहे बोली घर में ई बताई जब देखा तब राहुल बाबू बुझाता कि हमरा के देखिए देख के जब देखा तब हंसता नहीं मौगी से बोला तनी घर नहीं के लोग के घर में नहीं खींचा हंसवा बोल सकता। अरे ये तो दोसरा के मरद मेहरा के प्यार देख के तोरा झगड़ा करे के मन करता मरे के मन करता तेहू बोला ले मरद के कहू तोरा के कोई मना कइले बा बोल हंस फोन से बतियाओ तोरा के मना कइले बनी कहबहू आ रहल बात को बार हंसत सब त ठीक हो समझा दे लिमिट वाला बता ये कुल बात बहरी कहबे गांव नगर सुनी त निमन कहि टोला महला काहे हमर मर्दा के माया मोह नहीं के रौरो तो नहीं की बोलावत जिंदगी भर त पैसे कमाए के बटुए ई बताई हम कहनी रे वही घर नु कहनी त कहत ते मैं छुट्टी नहीं के मिलत हम का करी कैसे आ जाई बोल ना ढेर कमाए के लाला समाइल बना त कह दिया के हमरा के तलाक देस हम ना रहब उनका पर हम दोसर मर्द खोजम अपना खातिर पर हम उनका पर ना रहम अही रे रामा केतना मेहरारू बाई से त पैसे खातिर मरत है त हाई पैसा दे त हमें मरद कमा के त केतना बढ़िया बा आ ई एगो बिया का जाने एकर प्यारे उ मरत हुए रहबे नु कइलू घरी 6 महीना रहे कि ना रहे चुप रही मम्मी जी जनी रौरो नागिन होनी कोनो बतिया में कहने कि बबुआ रे पैसा नहीं के बबुआ उहे बतिया के तो जीत धके नहीं खियावत तुम के त बटोरी हई देख ये कहाल एकन के समझाही के परी ओकरा के हम कहीं समझौलो के माह में बिया आ ओकरो नहीं के बुझात हमर लइको के आई बिया त देख के जरत रहती खूबसूरत रहती अपन देख के छटको ए छटको का करते हो का बनावत हो कुछ नहीं हमें आई झोरा यही तरह फेकल भाई धो के रखा जे त बर बाजारे काम ना करी नहीं के कने के तनी पकौड़ी बना देना बड़ी खाए के मन करता प्याज छिला तनी सुना एगो बात कही तारा ले का बोली तनी लू रहन बेटी पतोही के सीखा जा आ ओकरो के तनी बबुओ के सिखा दियो अच्छा ये बताओ घर में बड़ जेठ आदमी नहीं खे अब परिवार बा कि ना जहे मन तहे प्यार कोई जला जहे मन तहे मर्द मेरे मर्द ठीक बा मर्द मेरा बाड़ू जा तो एगो कायदा कानून बनावल बा घर में हंस बोल कुछ कर आई राही में बैठ जाता जा मुंह में खेल ई कुल निमन बात बउए अजी मम्मी जी तो हम का कोई नहीं अजी कुछ कहले नहीं को इहे कुल बात के समझ आया बताओ बड़की देखत या तो हेने हुराही में बैठ के हाय हेने बैठ के मुंह में खियाव हेने धर पकड़ ई बढ़िया बात नहीं हम नानू ह ई ससुरा ह अब रोरी बताइए अब हमर मर्दे संगे न बोलत नहीं बतियाते के केकरा संगे बोले बतिया जे रुको तो बकरिया काहे बोलतिया अरे बड़ी हरामी बकरी बे पियावत नहीं है यही से मारत है तो बोलत ऐसे कनी नो ई कुल कम कर द आ करही के बा प्यार मोहब्बत करे के तो घर में करब रात भर बनल रात भर जाके कर जाना कतना करल जा हैं त ई घर नु हवे पार कोर के नानु ह त हसबु बोलबु तो लाखों आदमी बैठल बु अपन देखत इतने ई कुल कायदा कानून बनावल जाला कैसे ससुरा में रहल जाला कम से कम माई ना तार सिखल त भौजाई रेसन भौजाई पर नहीं के सिखले त भौजाई यार कतौ हंसत बोलत रहत रहिसन ना हां त फिर
माने तनी नया नोहर बाड़ू मंदिर नहीं खेला तो बोलत हंसत ताड़ू ठीक बा तो इहो देखल जाला तो हाँ सास आवत अब हंसबू बोलबू तार ससुरे सुन ले तो निमन कही हन मम्मी जी हम उतनो ना हंसी ना बोली ना भूहे के बोली ना तो का करी ना बोली उहो के बेकार लगी ना बोलम तो डांटत नहीं की बुरा मत मानी है बुझाइल समझाओ तनी आई बात के समझ गौर कर ठीक ना एमे कौन गौर करे वाला बात बटू बताओ दूसरा संगे बोलती बोलती तो कर बात रहे कि दूसरा संगे बोलत रहे चाहे बतिया अपन मर्दों संगे बोलला बतिया के जी कायदा कानून आदमी बताव तरन ठीक है बाटे ना बोलम कहन कि काहे किसी बोलता काम के जाके अपन माइले पूछ कट कर